ससुर कपारे पर बकरी लेके बांध देलस। हाई ली, यही में पैसा धा देले बनी। प्रणाम मम्मा। प्रणाम। खुश रहा सन रे। कहाँ रहा तारू सन? दूजी के चांद हो गइल बालू सन, एकदम लौकते नहीं के सन आजकल। जब से ही बकरी घर में आइल बिया ना, पनौती आ गइल बा। लोग ऐसा ऐसा बात कहता कि सुन के कान में से खून निकलता। चाचा जी, रउआ इज्जत के छीछा लेदर होता, बकरी मुक्त करी अपना घर के। ए बबनी, हम तो चाहता नहीं कुछ भी बोले नहीं। ये झंझट से मुक्ति मिल जा, लेकिन बकलोल लइका के चौपट महतारी इलो नहीं के चाह। ये लोग के लागत था कि ये बकरी में से सोना चांदी निकली और वारे न्यारे हो जाई। ए बाबूजी, भैया बकलोल होइया तो होइया, लेकिन हमारा माई के बारे में कुछ मत कह ना। तोर माई तो चांद पर से उतरल बड़ी है। चाचा जी, अम्मा तो मजबूर बाड़ी, मतारी है, बेटा पे मोहाइल बाड़ी, लेकिन अम्मा ई मोह किशन खातिर बहुत घातक बा। और का सोचता नहीं, जितना जल्दी बकरी से छुटकारा मिल जाए ना, उतने शुभ हुई।